पलोज पाइन माँ लक्ष्मी तुंहिंजे दर ते, तंहिंजा भंडारा भरी तूं पाण। दाणे दाणे ते लिखियल खाइण वारे जो नाम, थी वन महिरबान जो कॾहिं बुखिया न मरूं। ॿियो पलो पाया आई 8 तारीख़, सिंध में सदाईं रहे मोहबत जी रीत। अचे लक्ष्मी हर सिंधी जे घर, अहिड़ो ई परमात्मा ॾे असांखे वर। अचो मां लक्ष्मी हर सिंधी जे घर, सिंधियुनि ते रखजांइ तूं पंहिंजी महर। रहे हिंद सिंध सदाईं ख़ुशहाल, जिथे हुजे सिंधी उते सदा रहे ॿार। बोल मां लक्ष्मी जी जय।